Hello and welcome to Goa 365's News Bulletin with me, Kanisha Rodriguez. The 66th Republic Day of India was celebrated across the state. The state-level function to mark the occasion was organized at Kampal Panaji, where Mridula Sinha unfurled the national flag on the occasion. The governor reviewed the parade, which was followed by a march past and dance and songs by school children. Serebanderji, Santh Gatin, walking place the Kamantar, Smart Pass the Thao, Kilometer Wada, Santh Gatin, Hulu Purisarta. सगळे प्लेटून सावधान स्थिती राष्ट्रीय सलामी जातकच महामहिम राज्यपाल संचलनाची पवणी करून मानवंदना स्वीकारतले. आए हुए गोवा के प्यारे बेटियों और बेटे, अन्य संस्थाओं से जिन्होंने आज इस भाग इस कार्यक्रम में भाग लिया, मैं सबको और सभी गोवा के नागरिकों को आज के दिन की बहुत बहुत बधाइयां देती हूं, शुभकामनाएं देती हूं. सारे देश की तरह यहां भी गणतंत्र पुख्ता हो, इसकी कामना करती हूँ. स्वातंत्र्य असा अर्थ किती हंगा सर्व आता कार्यक्रम चलला. या कार्यक्रमाच्या भीतर समजा कोणीतरी येऊन उभं राहिलं आणि तो भलतेच कितें तरी उलोवपाक लागलो जाल्यार लोक सगळे त्याच्या कडे हसतले, पण तो म्हणटालो म्हाका स्वातंत्र्य असा कितेंय उलोवपाचे, खंय उलोवपाचे. हाका स्वातंत्र्य म्हणटात काय कितें? हाका बेबंदशाही म्हणटात. ही बेबंदशाही आमच्या सगळीकडे काय प्रमाणात चालू असता. समाजा भीतर तेढ निर्माण करत, दोन समाजा भीतर अशा पद्धतीचे काय जण प्रयत्न करतात. लोकप्रतिनिधी म्हणून मिरेले लोक असतात, लोकांनी त्यांना निवडून दिले असतात. प्रजातंत्रामध्ये किती प्रजेक सगळ्या बरोबर घेऊन वचत. Started working on the same. The work on the much awaited Margao Western Bypass connecting Nuve, Naveli and Ramapur with one link to Kolwa
will also be undertaken very soon. Let us also renew our commitment and patriotism to further consolidate our freedom and protect the unity and the integrity of the nation. भारतान किते मेळयले किते वगडायले हाजे पेक्षा भारत मुखार समृद्ध कसो जातलो हे पळोवपाची आवश्यकता आसा. आणि त्या खातीर ह्या देशाची घटना बरोबर दवरून जी न्याय लोकांक दिवपाक जाय ती दिवपाची आवश्यकता आमच्या ह्या सरकाराच्या माध्यमातल्यान आम्ही करपाक जाय अशें म्हाका दिसता.